भगवान, किस टाइम पे काम निपटेगा और किस टाइम पे काम पे जाऊंगा। भागवान, तेरे जा पाछे करड़े काम हो गए। मन्ने भी सारे टाइम की वैल्यू का बेरा पट गया कि टाइमिंग के चीज़ हो सै। अर वो टाइम होया करदा, रुक्के मारया करदी, "उठ ले, उठ ले, उठ ले।" अर मैं उठ्या कोनी करदा। अर फिर भी है ना, फिर भी सही टाइम पर चल्या जाया करदा, सही टाइम पर टिफिन तैयार होया करदा, सही टाइम पर सांझ नै आया करदा, गर्म पाणी मिल जाया करदा नहाण खातर। आदमी की जा पाछे वैल्यू का बेरा पाटा है भाई। किसे की घरआली तो मरनी नहीं चाहिए भाई। पापा जी, भूख लाग रही है। भूख लाग रही है? हाँ, पापा जी। बनावांगे बेटा। ठीक है, एक काम कर लो ना। हाँ, पापा जी। तमने 20 एक रुपये दे दूँ हूँ, ब्रेड लियाओ बेटा, हैं? चाय बना दूँ, चाय गेल्यां खा लियो। ठीक है पापा जी। हैं? ठीक है पापा जी। ठीक है, तम चलो, हैं? ठीक है। ठीक। इन बाळकां नै कै दिन ब्रेड खुआऊंगा भाई। हे भगवान, तेरै आगै हाथ जोड़ के प्रार्थना करूँ हूँ, इस दुख तै निकाल मन्नै। ये तो पाछे करिए, पहले बना दे चाय का खातर। के करे भाई? बेबे, राम राम। राम राम। और ठीक सो? के करे है? के करूँ था, प्याज काटूँ हूँ। हाँ। टमाटर काट के चटनी बना दूंगा बाळकां खातर। रोटी तो खुआनी पड़ेगी, तमने बेरा है बेबे। भाई, नू के पार पड़े है, छोरी बड़ी होण लाग रही, छोरा बड़ा होण लाग रहा, दो दो टाबर है। ये तो बेबे बड्डे तो होएंगे, समय के रुके है? समय तो कोनी रुके भाई, फिर तन्ने भी किमे विचार करना पड़ेगा। मैं के विचार करूँ, बताओ? भाई, ब्याह ब्यू की देख ले। ब्याह? हाँ। हाँ। तो भाई, टाबरां नै कुण संभालेगा तो? तो सौतेली सौतेली कुहावैगी। इब के करया जा तो? पाल लेंगे दुख सुख पाके, के करां? ना भाई, यो काम तो करना पड़ेगा, टाबरां कानी देख। टाबरां कानी देखूं हूँ, जिद्दे कोनी करदा बेबे ब्याह में। अगर मन्ने ब्याह कर लिया ना, तो के बेरा वा किसी आवैगी, बाळकां नै टुक्का के राह कोनी रहेंगे। भाई, देखी जागी, ब्याह तो करना ही पड़ेगा। इब कुण संभाले बता, लुगाई तो लुगाई हो है, आदमी तो घर कोनी डुवाळ्या करे। और लुगाई घर नै देख के सारा काम लुगाई का होया करे, ये काम करने तो। आदमी चाहे कितना ए किमे कर ल्यो, चाहे घर तो लुगाई बांधेगी। के करां, भगवान नै वाए खोस ली इनकी माँ, इब दूसरी माँ तो दूसरी कुहावैगी बेबे। तो भाई, टाबरां कानी देखना पड़ेगा इब। तम देखदे कोनी के दुनियादारी में के हो रहा है? भगवान करे उड़ै ए रहना पड़े है, तो टाबरां कानी भी देखना पड़ेगा, घर कानी भी देखना पड़ेगा, काम तो सारे देखने पड़ेंगे। या बात तो सही है। हाँ, पर यो काम कर ले। इब छोरी स्याणी होती आण लाग रही सै। नू के पार पड़्या करे। सही बात सै, मैं काम करूंगा कि इसने संभालूंगा अड़ै। हाँ, और के। हम भी आए चाहवां भाई, तेरा घर फेर बंध ज्या, दावां बाळक दावां रह ज्या। इब आवैगी उसी तो भाई रे, टाइम इसा ए चाल रह्या सै। के करां? या बात सै ना, टाइम के अनुसार चालना पड़े है। और भाई, भगवान करे उ ढाळ हुआ है, अपने करी कोनी होया करे ना। या तो सही है बेबे, के करां? इबे टाबर सै, टाबर, छोटे छोटे टाबरां नै घर भी संभालना पड़े और सारे काम करने पड़े सै। हैं? हाँ, आधी हाण तो छोरी स्कूल में कोनी जाण पावै। हाँ। के करे, कोई या तो मेरे कपड़े लागी पावै बेचारी। के करे? उस पर के दूं बेबे? छोरी की जात सै भाई, या भी बेचारी के करेगी? स्कूल में जाके काम करेगी, घर का करेगी, के करेगी? बाळक का जी नै भी रासे हो जा सै, या हो जा है ना। अर यो भाई, हमारा तो यो कहना है, देख, समझाण का यो है, मैं नू ए आई सूं समझाण खातर। अर भाई, यो काम है, यो कर ले तू। चलो बेबे, समझ तै तो बाहर है सौदा मेरे, लेकिन के करूं? तो के करया जाए, समझ तै बाहर तो म्हारे भी सै, इब करां के? यो काम तो देख काढ़ना ही पड़ेगा। चलो। ये बाळकां कानी देखना पड़ेगा। इब तम डटते होगे। भाई, मैं तो जांगी, मैं तो नू ए आई थी। तो एक दो दिन तो डटो। भाई, डटण का कोनी, म्हारे भी मूंग मांग सै, ये चुगणे सै, और घणा ही काम हो जा सै। मैं तो इस बात खातर आई थी तन्नै समझाण खातर। कई बार मेरे विचार आ जा, भाई समझा के आऊँ, समझा के आऊँ, छोरा किमे कर ले दिखा, बाळकां कानी कुण सै बाळकां का, तो भाई बाळकां का भी काम चाल जा। इब दूसरी तो भाई ले दूसरी हो सै भाई घणखरी, बढ़िया भी लिकड़ै हैं के बढ़िया कोनी हो, बढ़िया भी आ जा हैं। सारी दुनिया एक सी हो तो काम कहियां चालै, काम कोन चालै। न्यू है बेबे, इसा ए बढ़िया कर्म होंदा तो बाहर रह जांदी। न्यू तो भाई के बेरा पाटै सै ले, कोई बेरा कोन पाटै। या है ना। चलो ले, मैं थारे खातर चाय बना दूं, हैं? ले मैं काटूं इतने, मैं बनाऊं सब्जी, मैं छोकूंगी, तू ठीक। बना ले चाय इतने, फिर मैं भी जाऊंगी। छोरे का जी ना भाई रासे होगे, के करां इब? यो काम तो भाई करवाणा ए पड़ेगा, बता। न्यू के पार पड़्या करै, न्यू के देख्या जाया करै बाळक कानी। बता, वा होती तो चाय बणाया थी, इब यो छोरा चाय बणावैगा, देख। इब हमनै भी शर्म आवै है, के करां इब? ठीक सै भाई, भगवान करै उन ढाळ रहणा पड़ेगा। पापा जी, पापा जी। क्यों बेटा? मन्नै सपना मम्मी देखी। कोई बात कोनी, हैं? तेरी मम्मी के तेरे तै दूर सै, उरै अपणे आसपास में रहै है, हैं? तेरी मम्मी तेरे तै दूर थोड़ी बेटा। रो क्यां खातर है, बावली? अर तेरे पापा तेरे धोरै कोन्या, हैं? बावली। फिर मैं देख ले, पर किस तरह बारू बोत का कि टपक टपक आंसू बहाण लग रही है, बावली। हाँ बेटा, आंसू नहीं बहाया करै। तेरे पापा तेरे पास है ना, हैं? थारै एक वो सुणाया करै ना, त्वमेव माता च पिता त्वमेव, सुणाओ है ना? तो तेरा पापा तेरे पास है, कोई कमी लगी तन्नै, हैं? मैं तन्नै रोटी कोन बणा के देंदा बेटा टाइम पे? यो पापा जी। फिर रो क्यां खातर सै, हैं? रो ना बेटा, देख, देख मेरी बेटी, तू रोगी तो तेरा पापा जी कोन रोण लग जाएगा, हैं? तेरे पापा जी नै रुआओगी तू? फिर, हैं? न्यू ना करै मेरी बेटी, बावली। बस, चुप, चुप हो जा बेटी। ना, ना, ना बेटा। हैं? ना, चुप हो, चुप हो। चुप हो जा मेरी बेटी। हैं? सो जा, सो जा, न्यू ना करै, हैं? न्यू ना करै। सो जा। बेबे, सो जा, फिर बाद में खेलां भी। हाँ, तेरी मम्मी देख ले, तेरी मम्मी न्यू सोचेगी कि देख मेरी बेटी रोवै है, हैं? वा भी रोवैगी। इब तो वा है ना, भगवान धोरै जा रही है, आवैगी वा, आवैगी, हाँ? तू चुप रह, हाँ? चुप रह। सो जा, सो जा बेटा, सो जा, सो जा, सो जा, सो जा बेटा, सो जा, सो जा, सो जा। यार राकेश, कितना समझावैगा इन बाळकां नै तू? भगवान तो इतना निर्दयी क्यां तै हो गया कि इन मासूम बच्चे की माँ छीन ली। इसतै आच्छी मन्नै ठा लेंदा। न्यू कहा करै, बाप पै बाळक पळै कोनी, अर माँ नै कुछ भी करके पाळ सकै बाळक नै, कुछ भी करके। अर तन्नै मैं भूलणा चाहूँ हूँ, भूल तो जा, लेकिन इनके आंसू भूलणे कोन दे रहे। ठीक सै, तेरे आगै किसकी चालै है? ठीक सै, ठीक सै। यो है मेरा घर तो, और तन्नै बाळकां तै मिला दूँ हूँ। राकेश, हितेश। हाँ पापा जी। हाँ पापा जी। बैठ बेटा, बैठो। पापा जी, देखो। ये कौन है? बेटा, या है तो बताण खातर, देख, सुण मेरी बात। या है तेरी मम्मी। मम्मी? आप के कहो थे पापा जी? मेरी मम्मी तो भगवान के धोरै गई। मेरी बात सुण बेटा, मन्नै न्यू भी कही थी ना तेरी मम्मी आवैगी। मेरी बात सुण बेटी, या तेरी मम्मी है। मैं इस औरत नै कदे मेरी मम्मी कोन मानूं। पर मेरी बात सुण, या भी बाळक सै, अर जिस बालक की माँ चली जा है ना, वो बालक सदमा में हो है, धीरे धीरे ठीक हो जाएगी या, तू ना घबरावा, ठीक है? जा बेटा, तू भी खेल ले, जा, जा दीदी धोरै जा। मेरी बात सुन, इब तेरे हाथ में है, इन्नै तू माँ का प्यार दे सकै है कि ना दे सकै है। अक जो ये नफरत सी करै हैं या चिड़चिड़ा स्वभाव हो रहा है, ये तू किस तरह दूर कर सकै है? मैं है ना तेरे तै किम्मे कोनी मांगता, सिर्फ हाथ जोड़ के एक ए चीज मांगण लाग रहा हूँ कि इन्नै माँ की कमी ना होण दिए। तम हाथ क्यों जोड़ो हो? आज तो ये मेरे ही बालक हैं, अर मैं समझूं हूँ दर्द कि माँ का सिर पै तै हाथ चला जा है, इस बालक के ऊपर के बणै है। मतलब? मतलब बचपन में भी मेरी माँ चली गई थी। कोई ना, तू मायूस ना हो, चल। सब्जी काटै है के? हाँ दीदी, सब्जी काटूं। ठीक सै भाई, मैं तो जांगी, अर बालकां का देख ध्यान राखिए। न्यू कह सौतेली, सौतेली, देख, दाऊं ध्यान तै, छोरे का पहले डर था। ना दीदी, आप टेंशन ना करो, बेफिक्र होकर जाओ तुम। हाँ। ठीक है। और देखो, औरां में और मेरा में बहुत फर्क है। सुणती तो मैं भी आण लाग रही हूँ, भाई सौतेली, सौतेली हो है, लेकिन मेरा में ना इसा थमनै कुछ भी ना लागे, मैं दोनों नै बराबर रखूंगी। ठीक सै, या बात कह है ना, तो या निभाइए भी सरी, ठीक है? ना दीदी, कहण लाग रही हूँ मैं। हाँ, ये छोटे टाबर सै, यो तो बेचारा घणी ए नाटै था, हमनै ए कही सै, भाई कर ले, कर ले, कर ले, यो तो नाटा नूटी ए करै था। ना बोल्या सौतेली आवैगी तो कोनी ठीक है। दीदी न्यू है, सौतेली नाम नै लोगां नै बुरा बणा राख्या है। वो अरे इसी ना होया करै, हाँ, वो तो कोनी ले। बेटा आराम तै जाइए, किते भाई जाइए ना दूर, अच्छा? इन टाबरां खातर ए भाई करया है इसनै भी, सोच साच के भाई ले ठीक सै भाई कहो जिद कर लिया हाँ। नहीं तो ये नाटा नूटी ए करै था। अर भाई तेरे पै सै घर संभालना, टाबरां कानी देखना, देख म्हारा तो यो ही फर्ज सै। दीदी, मेरे पै जिसा बणेगा ना, वो मैं कोशिश करूंगी, ठीक है? हाँ। और इस तरह करूंगी भाई, सबसे पहले मैं छोरी नै ही देऊंगी, हाँ। खाण नै, पहरण नै, लत्ते कपड़े, सबसे पहले म्हारी गुड़िया ही है यार। और आजकल भाई छोरी छारी सब एक सै। छोरी तै तो भेदभाव नहीं करना चाहिए, छोरी तै भेदभाव करै वो के किमे आदमी हो है, कोई आदमी कोनी हो ना। आजकल छोरी मानी जा बढ़िया, छोरयां तै सही छोरी रह सै। और ठीक सै भाई, मैं तो देख इब जांगी। कोई नहीं, थारी तैयारी कर दूं मैं। एक बार चाय बना दूं के? चाय तो भाई पी ली तीन चार बार तो इब। एक बार और पी लियो। रोटी बना ले, और रोटी खा के फिर मैं जांगी। ठीक है, मैं रोटी की तैयारी कर लूँ तो, हैं? और मेरा भी सांग खिंडा पड़्या सै सामान। हाँ, तू बना रोटी इतनै। बेटा, तेरे बाल तो बहुत तेज रहे हैं। ये वो भी बता क्यों मैं तेरे पे बुआऊं हूँ? मेरे पापा ने कह दी जद। तू इतना गुस्सा ना करा कर, मैं कितनी माड़ी होगी तू। अच्छा, तो इतने बेरा पाट गया कि मन्नै गुस्सा आवे है। पर कैसे बेटा, खाण पे भी एक तो मन्नै बोला ना। खाण पे ध्यान दिया कर, देख कितनी कमजोर हो रही है तू। इसनै तन्नै के मतलब, मैं चाहे कमजोर हूँ चाहे ना हूँ। बेटा, मतलब और किसनै रहेगा? मैं तेरी माँ हूँ, तो मतलब मन्नै रहेगा ना। और तेरी मैडम का फोन भी आया था, वो कहण लाग रही थी कि परकेश भाई कमजोर होण लाग रही पढ़ाई में। हाँ। बेटा ध्यान दिया कर पढ़ाई पढ़ूई पे। तो इसतै तन्नै के मतलब? मैं तेरे तै 70 बार कह ली। ना बेटा, अगर देख तू मेरे तै न्यू बोलेगी तो न्यू कह देंगे, देख अपनी माँ तै किस तरह जबान लड़ाण लाग रही है। और तू प्यार तै बोल्या कर मेरे तै। और तू देख भाई के आगे बोलण लागेगी न्यू, अक मम्मी न्यू है, मम्मी न्यू। माँ थी ना, जद मैं है ना, बहुत मेरी माँ है ना पूछा करती मेरे बारे में बहुत सारा, और मेरा ख्याल इतना रखा करती। बेटा, मेरे पे कोई कमी रहगी? तेरा ख्याल मैं कोन रखती? छोड़ दे। हैं? अरे मन्नै बेरा है तन्नै के पसंद है, है ना? चूरमा खाओगी ना? तन्नै क्यूकर बेरा मन्नै चूरमा पसंद सै? अच्छा, मेरी बेटी कोनी तू? अरे वो भी था, जब मेरी मम्मी थी जद। तो मैं भी तेरी माँ हूँ बेटा। अब मेरी चोटी होगी, होगी चोटी। छोड़ दे। करूँ हूँ बेटा, रुक जा। छोड़ दे। रुक जा बेटी। छोरी नै किस तरह समझाऊं भाई? 10-11 साल की छोरी है और किस तरह बोलण लाग रही है। मैं तो बहुत परेशान हो ली इसतै। आराम तै कह लूँ तो, तेज बोल लूँ तो, या कोनी सुधरण में आवे। बेबे, स्कूल में चाल्या कर। मैं उसके कहण तै जाऊँ ए कोन्या। और ना मैं रोटी खाऊं उसके कहण तै। बेबे, उसका ना का, मम्मी है अपणी। मम्मी तेरी है। घणा माचा। तू घणा चमचा ना बण्या कर उसका। बेबे, तन्नै तो लाग गए करे। के हो रहा है भाई? बुआ जी नमस्ते। बुआ जी नमस्ते। के बात होगी? बुआ जी कुछ ना, मम्मी मेरै मारे जावे है। क्यों? मम्मी ना रोटी देवे टाइम पे। अच्छा। देखियो मेरे बाल, चोटी भी कोन कर राखी। आए, ठीक है सै। छोरी की तो हालत तो खराब हो रही है भाई। ना बुआ जी, तो झूठ बोल्या करे मम्मी नै फंसवाण खातर। तू घणा चमचा ना बणे, फेर भी कहूँ मैं। या न पापा जी तै भी नुए कह दे, मम्मी का बारा में नु कह दे कि है ना, मम्मी, इब तमने तो फंसवाऊंगी मैं। चोटी चाटी तो भाई देख कर तो को राखी ना, दो दिन हो गए दिखे। या चोटी करवांदी कोनी, मम्मी करया करा जब करवाया, नु कह दे, मैं तो कोनी करवाऊं ना थारे पे। आए, वा कह तो थे बड़ाई तो घणी मारे थी माई जी दे। बुआ जी, झूठी बड़ाई तो सब में मारे हैं। नु कहती, मैं तो भाई दाव देखूंगी, दाव भाळूंगी इन्नै, छोरी नै दाव राखूंगी प्यार तै। मैं तो घणी समझा के गई थी। बुआ जी, कोनी मानने आजकल के। बुआ जी, या बात बणाई जा मम्मी का बारा में। तन्नै दाव राखै है के? हम दोनों नै दाव राखै है, मम्मी तो टाइम पर रोटी दे है। अच्छा, तो या झूठी फिर बेचारी। मेरी पहली मम्मी सही थी। या झूठी सै के? मैंने कोन कही बुआ जी, या झूठी है। मैंने कही, या मम्मी का बारे में बात बणावे है। रहो ना। बेबे, घणी समझाई थी हमने तो वा। इब ना मानना तो इब के करां तो। बुआ जी, मम्मी तै रोटी खाण की कहवे तब भी नु कह दे कि मैं मम्मी का कहण तै तो रोटी भी कोन खाऊं। नु कोन करया कर बेटा। बुआ जी, अपने बीरा नै मैं रोटी, मैं देसी घी की चा छाणूं हूँ ना। हाँ। मैं चूरमा खाया करूँ, मम्मी नै चूरमा भी कोन बनाना आंदा। और बताओ। नु कोन करया कर बेटा, खाओ दे उसा खा ले। बुआ जी, नू भी कोन बेरा कि मेरी खुद की बुआ जी आ रही है। नू पाणी भी कोन ल्यावे वा तो, मन्ने लाना पड़ेगा पाणी। ले। बुआ जी, मैं बताऊं क्या आप तै साची बात है? बुआ जी, या मम्मी तै नफरत करे है, मम्मी के जाण के पाछे है ना, इसके एकदम सदमा सा लग गया, तो या किसे तै ढंग तै बात कोनी करती। अच्छा, या बात थी के? ठीक सै, पहले छोरी नै समझावांगे। बुआ जी, समझाओ इसने, नहीं तो फिर या मम्मी भी चली गई तो हम क्या करांगे? ना, या कोन जा बेटा, या कोन जा, नु कोन करया करे ना, अब आई नै समझा देंगे। ठीक है? ठीक है। नु कोन करया करे ना। वा ताई भी सुबह सुबह आके बैठ गई। मैं भी बहू नै थोड़ा बहुत काम करण दूं और कह भी ना सकती। अब चले जाओ थम उरे तै। बाळकां का काम सै, भूख लाग रही होगी, बखत बखत रोटी बणा दिया करती। वार हो गया आज तो। के बणाओ है? बेटा, रोटी बणाऊंगी थारे खातर। मन्नै पूरी खाणी है, मेरे जी में आ री है। पूरी खाणी बेटा? बेटा, तेरा गळा खराब हो रहा है ना, डॉक्टर नै मना कर राखी है ना। अरे पूरी खाओगी तो फिर ऊपर तू पाणी पियोगी, फिर और ज्यादा खराब हो जाएगा। आ मेरी बेटी खातर ना दो एक तो मन्नै बेटी ना कहवे। बात सुण, तन्नै पूरी बनाणी तो बणा, वरना मैं सारा दिन भूखी रहूंगी। बेटा, मानै कोन्या तू, बणा दूंगी तो तेरे खातर, ठीक है? ना मानती तो। मन्नै चाहिए तो चाहिए। करूँ इसकी भलाई खातर हूँ, और छोरी नै नफरत की नजर देखण लाग रही है। ना बनाऊंगी तो इसका मन में और नफरत जागेगी। अगर मेरी माँ होंदी ना तो मेरे खातर बना देंदी। एक काम करूँ, बना ए दूँ छोरी खातर, या भी राजी हो जाएगी। मम्मी जी, मम्मी जी, के बनाओ हो? बेटा, सब्जी और पूरी बनाऊँ हूँ। मम्मी, आज पूरी क्यों बनाओ? आज के है? आज के है? आज ना अपनी दीदी के खाण का जी मारी है, बोले, "मम्मी, पूरी बना ले।" मम्मी, उसका तो गला खराब है। बेटा, कही तो थी मैंने उससे, लेकिन ना मानो तो दीदी, उसकी खुशी में अपनी खुशी है। मम्मी, बात तो जिद्दी है, मैं तो रोटी खाने जी कर रहा था। रोटी। चलो, कोई बात कोनी, आप जो बनाओ वही खा लूंगा मैं तो। देख, कितनी अच्छी बात करी मेरे बेटा ने। और तन्ने भी आज पूरी खानी है, ठीक है? ठीक है। और पेठा की सब्जी, आहा हा, मजा आओगा। हाँ। अच्छा, जा, अरे लेके आई मैं तेरे खातर। ठीक है। ठीक है। आ दीदी कड़े गई? खेले है। जा बुला के लेके आ दीदी ने, घाल लूं इतने। और आज तो भाई दोनों जने रोटी खाण लाग रहे हैं, इकट्ठे हैं। हाँ। ओहो, आए प्रकेश, तन्नै सारा बेरा है, ये पूरी सैं और सेध हैं, सारी रात की तो खसखस करण लाग रही थी, मानै कोन तू, हैं? पापा जी जो देगा वही तो खाऊंगी मैं। वो देव का वो? हाँ, वा, उसके कारण। तेरी मम्मी? हाँ, कुछ भी हो, मैं मम्मी ना कहूँ। पर किस तरह उल्टी बात ना करया कर बेटा। मम्मी कोनी कहूँ, मम्मी कोनी कहूँ, तो मम्मी है तो है। बता, वा जबरदस्ती क्यों देगी तेरे तै? आज कोए त्योहार है के? ना पापा जी, कोई भी कोनी। तो तन्नै खाणी नहीं, तो नू कह देंदी, मैं पूरी कोनी खाऊं, मैं तो रोटी खाऊंगी। पापा जी खुद बनावे तो खाणी तो पड़ेगी, भूख के कारण, पेट है यो। पेट के कारण? मैं बनाऊंगा उसनै ठीक है, पेट के कारण। और छोरी के तड़के की और ज्यादा दिक्कत होगी तो? और? ठीक है, तुम खाओ। और रोटी खाणी हो तो बता, रोटी बनवाऊं? ना। ठीक सै, मैं देखूं उसनै, नू कोनी मानै या। पर कैसी उम्मीद कोनी थी तेरे तै, नू कहूंगी। तू चुप रह। के है री यो, हैं? ये लगा तू। शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? अरे छोरी सारी रात की खस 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 करण लाग रही थी खांसी में, अर तन्नै फिर भी उसतै पूरी बणा के दे दी। क्यों? तन्नै नू बेरा था कि या ना पूरी खांदी है, पाणी पी लेगी अर रांद कटेगी, टंटा मिटेगा, तू आजाद। अरे इसे दिन खातर ल्याया था के तन्नै मैं? मैं ना छोरी तै पते ही नाटी थी, ठीक है? अक बेटा पूरी ना बनवा, पूरी ना बनवा, तेरा गला खराब है। छोरी की नहीं मानूं तो मेरी मर, थारी नहीं मानूं तो मेरी मर। मैं कित जाऊं, कुआं पड़ जाऊं के? एक साल हो गया मन्नै इस घर में आई, एक बार भी थारी गुड़िया ने नू नहीं कही है अक मम्मी। तो बता, मैं के करूं उस खातर? मम्मी, मेरी बात सुन। मम्मी, अरे मम्मी तो कुहाण के लायक ही कोन्या, हैं? ना तो बालक, बालक तो घुल मिल जा है, आपकी पुराणी माँ नै याद कोनी करै, समझ गई? कूण में बैठ बैठ रोवै छोरी, बोले मेरी माँ, मेरी माँ, हैं? तू कह है, मेरे तै मम्मी कोनी कही है, लखण कर पहले मम्मी कुहाण के, ठीक सै? जै नू करती रही तो मम्मी के कहेगी, छोरी है ना, तन्नै फूटी आँख कोनी सुहांदी, समझ गई? वाए कर दी तन्नै सौतन आली, ठीक सै? सही कही किसे नै, सौतेली तो सौतेली होवै है और खुद की तो खुद की होवै है। सौतेली माँ कितना ही प्यार कर ले और एक दिन भी ना बालक नै धमका दे ना, तो नू कहण लाग जा है अड़ोसी पड़ोसी भी और खुद का आदमी भी, तन्नै छोरी कोनी सुहांदी क्योंकि तू सौतेली है और वो काम थमनै करके दिखा दिया। या चीज है ना, शुक्र है तन्नै मान लिया, ठीक सै, कि मन्नै धमका दी। धमकाई तो मन्नै यूं लगाई कोनी। तू नाटै थी ना, मन्नै धमकाई कोनी। धमकाई तो मन्नै एक बार भी नहीं है वा छोरी, ठीक है? इस घर में मन्नै एक साल हो गया है, एक साल। हाँ, तो तेरे तै वा नफरत क्यों करै सै? मन्नै नू तो बता दे, क्यों करै सै तेरे तै वा नफरत? इस चीज का मन्नै के बेरा क्यों नफरत करै? वा बात तो थम थारी छोरी तै बूझो, ठीक है? क्यों नफरत करण लाग रही है? लोग सही कहा करैं, सौतेली सौतेली हो सै, मेरे बालक की खराब माटी होगी। लेकिन मन्नै ना तेरे तै उम्मीद कोनी थी, अर ब्याह तै पहले मन्नै खोल दी थी ना या बात, मिले जिद खोली थी ना तेरे तै या बात। हाँ, मेरै याद है, खोली थी। हाँ, फिर तो भूल क्यां तै गई तू, हैं? मन्नै नू कही थी, चाहे मन्नै कितना दुख हो जाए, लेकिन मेरे बालकां नै किसी प्रकार का दुख नहीं होना चाहिए। तो दुख मैं के करूँ हूँ, नू तो बता दो, के दुख करूँ हूँ मैं? थमनै देखी हो मैं के कुछ धमकांदी देखी हो, खुआण पियाण में मैं कुछ वो करती हो, आलकस करती हो, और छोरी कुछ भी बनवावै है, मैं वाए बना के देऊँ चीज। के कहे तू? ये पूरी है ना, छोरी नै बनवाई है? उसनै बनवाई है। अरे। मैं तो ना कम से कम उसनै 10 बार नाटी थी, बेटा तेरा गला खराब हो रहा है, गला खराब हो रहा है, लेकिन ना, ना बोली खाऊंगी तो पूरी ही खाऊंगी, ना तो मैं पूरे दिन भूखी रहूंगी। भूखी रहूंगी। रे वा छोरी नाटण लाग रही सै, नू कहे मन्नै कही ए कोनी पापा जी, जो किमे बनेगा वो ही खाऊंगी। बालक कदे झूठ कोनी बोल्या करते, समझ गई? हाँ, सही कहो हो। माँ सही कहो हो। छोरी क्यां नै झूठ बोलै थी, माँ ही बोल सकै झूठ तो, और वो भी सौतेली है ना। अरे मेरी बात सुन, पूरण कर, जै आगे तै मन्नै इसी शिकायत आगी ना, तो इस घर के दरवाजे नहीं तेरे खातर, समझ गई? बंद पाओगे दरवाजे इस घर के। लास्ट वार्निंग दूँ हूँ, मैं मेरे बालकां खातर जीऊँ हूँ, समझ गई? ऐसे फैशन है, बालकां गम में मर गया, करी जाइए फैशन। किसके नाम के फैशन करेगी तू? एक बात समझ में नहीं आई, छोरी नै अपणे पापा तै झूठ क्यों बोली है? और उसनै तो कही थी मेरे तै, पूरी बना दे, पूरी नहीं बनाओगे ना तो मैं कुछ भी नहीं खाऊंगी और सारा दिन भूखी रहूंगी। और नू कहे बालक झूठ कोनी बोलते। लो, पानी पी लो। किसा गया थारा काम? काम तो ठीक सै, बाकी मैं तेरे तै एक बात कहना चाहूँ। के? देख, मन्नै बालक की खुशी खातर तेरे तै ब्याह करया था, और मेरे बालक ब्याह के बाद में दुखी हैं, तो फिर एक बात बता, इस ब्याह का फायदा क्या होया, हैं? मेरे पे कोई गलती होगी के? तेरे पे बहुत बड़ी गलती है, सीधी बात है। मेरे बालकां ने तू पसंद कोनी, तो मैं के कर सकूँ हूँ? और मैंने तो बस सिर्फ एक ही फैसला करया है कि मैं ना चाह के भी मैं तेरे तै तलाक लूँगा। बस इतनी सी बात पे तलाक लोगे? बालक की खुशी, या बात हमने ब्याह तै पहले सोचनी थी। मेरी बेटी तै थोड़ी देर बैठ कर ना बात करूँ, बेटा तू के चाहवै है, के नहीं है। फट तै नहीं थम यो फैसला तो कर लिया अक दूसरी माँ ल्याण का, लेकिन बालकां की नजरां में थमने नफरत करी है, मन्ने नहीं। और आज तलाक थम मन्ने देवो हो, इसमें मेरा कसूर बताण लाग रहे हो। तो मैं करूँ के, नू बता। तू नू कह मन्नै कोई भेदभाव कोनी करया उसके साथ, अर वा नू कह है कि मन्नै है ना, मेरे साथ पता नहीं है के के एक चीज बताऊं भेव करे है। मैं आई ना उस दिन, थमने खुद नै बोल्या था ना, या छोरी भी थोड़ा दिमाग इसका नू है, समझ जेगी या। वा इतनी भी कोन्या, ठीक है, वा छोरी भोली है अर छल कपट कोन्या उसके मन में। जो वा जिसा देखेगी ना, वा उसा ए बता देगी। तो इसका मतलब नू है, जो भी छोरी कहवै है, सारी बात सही कहवै है, मैं ही गलत हूँ, हैं? कि मैं इस बात ने के कह सकूँ? देख, मन्ने तो मेरी छोरी पे भरोसा है। सही कही है किसे ने, नू कहा करे, सौतेली माँ कितना ही प्यार कर ले बालक तै, और एक दिन भी डांट देगी या फिर कुछ उस खातर सही बात कह देगी और वो बालक ने फील हो जाए है ना, तो उस टाइम पर नू कहते हैं कि माँ तो माँ ही होवे है और सौतेली सौतेली होवे है, और वो काम भी थमने करके दिखा दिया। बाकी मेरी बात सुन, मैं तेरे गेल्या गलत कोनी करूँ, जो भी किमे मेरी प्रॉपर्टी का हिस्सा हुआ ना, वो तन्ने आधा दूंगा, ठीक है? तू आराम तै रह, तेरी मर्जी है। हर चीज ने पीसा पीसा काम ना आंदा, तन्ने मैं तो कह दी मुंह फोड़ कह ली कि प्रॉपर्टी में हिस्सा ले लिए, मन्ने हिस्सा की जरूरत कोन्या। मन्ने मेरे ना सिर्फ ये दो बच्चे हैं ना, इन पे ही मैं अपना जी लुटाण लाग रही हूँ और इनकी ही खुशी खातर मैं कुछ भी करने तैयार हूँ। क्या करूँ, समझ तै बाहर हो गया सौदा मेरा तो। बाकी देख, सोच समझ के ही फैसला करया है मैंने। बहुत सोच लिया आज, पूरे दिन का और पूरी रात का सोचण लग रहा हूँ। या बात सोच के ही मैंने फैसला लिया है कि मैं तेरे आगे हाथ जोड़ के कहूँ कि मैं मेरे बालकां ने पाल लूँगा, तू मेरी जिंदगी तै चली जा। कहना आसान होवे है, जिंदगी जाना, बच्चे दूर जाना, इन्हें भी मेरा सब कुछ है, ठीक है? नहीं तो मैं मर जाऊंगा फिर। इतना बड़ा शब्द बोलने लाग रही, सिर्फ इस तलाक खातर ही। ठीक है भाई, बालकां की खुशी है, थारी खुशी है, है ना, तो मन्ने दे सको हो तलाक, लेकिन मैं कुछ भी ना थारा प्रॉपर्टी में हिस्सा लेऊंगी, ना मन्ने कहीं की जरूरत। इस तरह मैं आई थी ना, तो इस तरह मैं चली भी जाऊंगी, ठीक है? खड़ी हो ले, टाइम पर टुक्कड़ भी कोन मिले के इस घर में? बस तन्ने तो दो काम तन्ने सही सूझे हैं, सोना और मोबाइल देखना। बना बेटा मैं। बनावे के है, दिमाग खराब करके धर राख्या तन्ने। बेटा मेरी या संग कोन थी, बना दे रोटी। अच्छा, तेरी या संग कुछ हो रहा है के? मन्ने चक्कर है बेटा, मेरे बीपी लो हो रहा है। चक्कर। मन्ने 2 मिनटां में रोटी चाहिए। ठीक है, बनाओ। बेटा, थारे खातर रोटी बना दूँ मैं। ना मम्मी जी, आप थोड़ी देर आराम कर लो, हम तेरा बिस्कुट खा लेंगे। पापा जी खा लेंगे। बेटा, बिस्कुट से पेट भरा है, बना देंगे रोटी। ना मम्मी, आपके सिर में दर्द हो रहा है, बिस्कुट खा लेंगे, कोई बात नहीं। बिस्कुट खा लो। दीदी खातर भी लिए, तेरे खातर भी है। ठीक है मम्मी, आप आपका ध्यान रखो। ठीक है। और हांडिए ना और किते, अच्छा? ठीक है मम्मी। बेटा, कम से कम आज तो रोटी खा लेंदे मेरे हाथ की। क्या हो गया जीजी, रोवै क्यों है? भाई, वा पिंकी है ना? हाँ। उसकी मम्मी बीमार थी और वा मर गई आज। पिंकी की मम्मी मर गई? हाँ। भाई, मैं तो तब भी कह्या करूँ, मम्मी ने परेशान ना करे। जो भगवान के धोरे एक बार चला जा ना, तो वो कदे कोनी आया करे। मैंने एक नाटक में देखा था। बेबे, मैं तेरे तो तब भी कह्या करूँ कि तू मम्मी ने परेशान ना करे। अपनी एक मम्मी तो भगवान के धोरे चली गई, दूसरी चली जाएगी तो अपना क्या होगा? मम्मी, आप उठ क्यों गए? आप आराम कर लो। बेटा, फेर गई है माँ? मम्मी। बेटा, फेर गई है? मम्मी। माँ, आप रो क्यों हो? माँ, चुप हो जाओ। बेटा, तन्ने आज माँ कही ना, मन्ने बरसों होगी, कद मेरी बेटी मन्ने माँ कहवेगी? माँ, मन्ने माफ कर दे, जो मैंने आप तै कुछ कही तो। मन्ने कदे तेरी गलती मानी तो कोनी, जो तन्ने माफ करूं। मम्मी जी, मैंने आपका बहुत दिल दुखाया है। मैं है ना, माफी की हकदार कोन्या। ना बेटा, इसी कोई बात कोनी। अरे मेरी बेटी ने कौन सी गलती करी है? कुछ भी तो गलती ना करी। बेटा, तन्ने आज मम्मी कही है, और वो भी मेरा जाने का टाइम हो गया जी। माँ, आप कित जाओ? मुश्किल तै तो माँ मिली है, इब आप भी छोड़ के जाओगे? कित जाओगे? वो मन्ने छोड़ के? माँ, मेरी एक माँ तो चली गई, आप भी कड़े जाओगे? माँ, आप मेरी वजह तै जाओ, मैंने तो आप तै माफी मांग ली। बेटा, मैं किते कोनी जाऊँ। पर कैसे? चल, पापा ही तै बतावांगे कि मम्मी की तबीयत खराब है और जल्दी घर आ जाओ। चल, चल, चल। मेरी बीमारी तो यही थी, इस घर ने छोड़ के जाऊंगी, लेकिन इब तो मेरी बीमारी कति ठीक होगी। या सोच सोच के बीमार थी, अक मेरे जाए बाद में इन बाळकां का के होगा।